त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संझा कुन के शुरुआत, मतलब वीडियो के शुरुआत सीधे संझा कुन करेन दुकान म। अउ एकरा हमन ह कैटरीना कैफ बने के नाकामयाब कोशिश के साथ करे हन। मतलब हमन ह कैटरीना कैफ टाइप के से फ्रूटी ला पियत रहेन होठ म चुहा के, लेकिन हमर कोशिश पूरा नाकाम रहिसे। तो चलो संगवारी हो, व्लॉग के शुरुआत करथन। आज का का करेन पूरा दिन, तेला दिखाहूँ आप मन ला, त आप मन व्लॉग म बने रहो। संगवारी हो, खतरा बारिश होगे ना, खतरनाक वाला। सबो सामान ला अंदर करे हन, पता करे थी मच्छर। 10 मिनट बस हो रहिस संगवारी दुकान ला खोले, वतकिस म पानी गिर के सबो ला तहस नहस कर दिस। पूरा सामान ला हमन ला फिर से अंदर करे ल पड़िस हे। ओतना गर्मी रहिस हे संगवारी, हमन के कपड़ा पूरा गीला हो गे रहिस, ठंडा लागत रहिस, लेकिन जब कपड़ा गीला हो गे ना, त अउ ज्यादा गर्मी होए लग गे संगवारी हो। गीला होए के बाद तो हमन ह चल देन घर कपड़ा चेंज करे बर संगवारी हो। अउ कपड़ा चेंज करे के बाद हमन ला अउ गर्मी लागे लग गे, त हमन खाएन अभी आइसक्रीम। चलो कुछ ठंडा हो जाए करके, तो एकरा सब कोई अभी हमन आइसक्रीम खाथन, तहन फिर से तैयार होके दुकान गे हन। चलो अब जाथन संगवारी हो दुकान। आज दुकान में ना बहुत सुंदर सुंदर सामान लाए रहिस जीजू हा, जो कि मोर पसंद के रहिस। तो का का लाए हे तेला दिखात हूँ आप मन ला। मोर बचपन के प्यार हे, बचपन के। कई दिल खुश हो गे देख के। इतना सारा रहा नहीं मोर करा, करा चक्कर रहा है। एकर कन तो बड़ा कन एक से खिलौना दिस ना तो। अब ये दे, छोटे वाला जार भी है, बड़े वाला जार भी है। कई हे संगवारी, देखो ना, बाल्टी है यहाँ, जे चावल धरे बर डब्बा घलो है। ये देख, ये वाला देखो संगवारी हो, एमा मिक्स भी है, छोटे जार भी है, बड़े जार भी है, फिर कुकर है, फिर गिलास है। अउ ना? संगवारी, खिलौना तो लड़की मन अत्ती खेले होही अपन बचपन में, लेकिन मोला लगथे अउ मोर घर वाला मन ला घलो लगथे कि मोर अतका कोनो नहीं खेले होही, क्योंकि मोर किचन में ना हर एक सामान रहिस अप टू डेट, जो मोर रियल किचन में नहीं रहिस, हमर घर के उतना सामान रहिस मोर किचन में संगवारी हो, हर चीज़ रहा। मैं ना घर से, स्कूल से आके बाद दिन भर वही ला खेलत रहूँ अउ कहीं से नहीं खेलो, सिर्फ वही खेलो। मोर किचन में हर सामान रहिस, मोला बहुत पसंद है। पीछे देखो संगवारी, पीछे आज आहे साक्षी, साक्षी मोला लेगे बर आहे संगवारी, अउ आप मन ला साक्षी से मिलात। काय करत हस रे? संगवारी हो, बीबी पिंची ही लगा लगा गोरी हो। तो संगवारी हो, अभी दुकान में आए हो, देखत हस टूरी आते साथ घोंडैया असन सुत गे हे, बाहर देखो ना, परे हे टूरी ह दे, कुछ काम बुता नहीं है दे। अउ देखो दुकान, अउ आज हमन घर जाने वाला हन संगवारी हो, तो टूरी सन जाहूँ मैं, हाँ। बाय बाय रायपुर, बहुत मजा आइसे। प्राची, मैं चल दूँ? असकट लागू? बहुत। कैसे करबे, जाय ल तो लगथे संगवारी हो। तो देखथन, ठीक है, का होही तेला। देखा संगवारी हो, अखरोट खाबे रे। देखा संगवारी, साक्षी आते साथ सुत गे रिहिस, अतका उठाएंव नहीं उठिस, तहन मैं खाए के चीज ला ओकर तीर म लेगे हों, तहन वो फट ले खाए के चीज ला सूंघ के फट ले उठ गे। मैं ओला दे हों अखरोट, काबर के ओकर पास दिमाग के थोकिन कमी। दिमाग बढ़थे जो तोर पास नहीं है। दे, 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 कबर धर, कबर धर। हाँ, तो टोर के दूँ, दे ना। थोड़ा तो रे, और नहीं, दांत में नहीं टूटे रे। चल बता, दांत में तोड़ के बता। हाँ, दे ना आधा ला, लड़चट्टी न सुन मत करब। अब आधा ल दे। ये देख संगवारी हो, पूरा दिमाग के शेप के रथे ना, एकर शेप ह पूरा दिमाग टाइप के रथे, हाँ ना रे? अउ खाए से दिमाग बढ़थे। संगवारी हो, भी मैगी बनाथे तो टमाटर ले काट काट नहीं दिखा चेहरा नहीं। साक्षी ला संगवारी नींद के साथ भूख भी बहुत तेज लगथे, त एकरा मैगी बनाए बर टमाटर काटत। अब ये क्या शर्मा गई पगली, देख ना मोला मत दिखा मौसी, आज बस शर्मा ले तहन मैं जाहूँ घर। तने देखो अभी मैगी बन के तैयार हो गया, ओमन खाए बर भी बैठ गई। तो चलो संगवारी मैगी खा लेथन। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आप मन के प्रयाग में आप सबो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, रिंकी दीदी घर आ रहे हों, अउ उतना दिन आए, कब जाए के बेरा हो गया, पता ही नहीं चलिस। अतका दिन हो गए दीदी के घर, मतलब 13-14 दिन हो गए आए, अउ आज मोर जाए के बारी आ गए, साक्षी आए लेगे बर। तो चलो अभी जाथन सबो दीदी, मतलब आई दीदी मन दुकान चलथे, दुकान जाबो। चल बाबू, हम लोग जा रहे हैं नयापारा। चल बाय कर। बाय। चल बाय कर। अजीब से दिखे। चल शिवम, जा रही हूँ, बाय। अच्छे से बाय कर। चलो टाटा। तो ये देख संगवारी हो, गाड़ी निकालत हे अभी। चल रे दीदी, कर लेबे दुकान में पहले, ठीक है। ये देखो, 15 दिन के मोर ठिकाना रहिस यही हा। अभी हम लोग जा रहे हैं। खुशी रह नोनी जी। केपीएस का नाम रोशन करो, अपने मम्मी पापा का नाम रोशन करो। ड्राइंग में फर्स्ट आओ छत्तीसगढ़ में, फिर इंडिया में। और घर के काम भी करो। मौसी मन आए, इसके मजा आवा। तो संगवारी, अभी जाए के बेरा हो गए, दीदी ल बाय कहे बर आ गए हमन ह। बाय बाय, बने बने रहिहा, मया दया राखे रहिहा। रहिहा। ठीक है। रहिहा। सुरता करिहा। और संगवारी हो, जावत हे। ई कर ले, बने आत रे सेल्फी। ते मुँह ले ना रे। बने बताओ वो मोला, लूटे मत करेगा। मन जावत हे। खुश रहो और जल्दी जल्दी आओ। देखना तब पाँव पर के जल्दी पड़ना। अरे, अरे, जब हमेशा डबल पाँव पड़ती है। खुश रहो। चलो, ये दोनों जन एक एक के लगा दे ले भाई। बेचारे नहीं दिखा तो। चलो, अब तो संगवारी, दीदी ले पाँव पल्लगी करके टाटा बाय बोल के जाए के बेर पैसा लेके हमर रास्ता से निकल पड़े। हमर गाड़ी रास्ता में आगे चल भी पड़े रहिस हे बे, शाम के 4 बजे रहिस हे बे, चरचराती ही नहीं, लेकिन थोड़ा बहुत धूप जरूर रहिस। त हमन स्कार्फ बांध के निकल गेन, लेकिन हमन ला जाना रहिस हे सामान ले बर नानी के घर, साक्षी के नानी के घर हमन पहुँचेन। वहाँ पे दीदी मन के पाँव वाँव परेन अउ अंदर गेन। तब पता चलिस हे बे कि साक्षी के गाड़ी में बैटरी कम हवे, काबर कि ओकर गाड़ी बैटरी वाला है संगवारी। तो यहाँ पे हमन चार्ज करे लग गेन अउ चार्ज करत करत हमन चाय भी पियन यहाँ पे आके। हमन अभी आए साक्षी के नानी के घर। अउ अभी हमन पियत। तो संगवारी, दिक्कत कहीं नहीं रहिस हे, आराम से मस्त में बैठ के चाय अउ ब्रेड खावत रहेन। दिक्कत तो साक्षी ला रहिस हे कि ओकर गाड़ी में बैटरी नहीं रहिस हे, अब एती अंधियार होत जात रहिस हे। तो घर वाले मन किहिस हे बे कि अभी मत जाओ, अंधियार हो गए हे, काली जाहू। तो अब मैं तो पियत हों चाय। आगे के कहानी जाने बर आप मन फॉलो करो, सब्सक्राइब करो चैनल ला। अउ कल का होइस, मतलब आगे वीडियो में का होइस, हमन घर गे हन कि नहीं गे हन, ये आप मन ला नेक्स्ट व्लॉग में बताहूँ। तो मिलथन आप मन ला नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद, टाटा।